देखी जा भैया सब है रउआ सबके प्रणाम बा। आ जहाँ तक से हमारा आशा बा कि रउआ सब है कहानी के हमरा सुनब जा। कहानी ऐसा बटे कि दुख भरी दर्द भरी कहानी बा। ये कहानी के अगर बढ़िया लगी तो लाइक करब जा। नरसिंहपुर नगर बा। नरसिंह नाम के राजा एक राज करता। ओकरा पास में धन दौलत अपरंपार भरल बा। एक लड़का बा। जब लड़का धीरे धीरे बड़ा हो गइल बा ओकर शादी ब्याह हो गइल बा। आ शादी जब हो गइल बा धीरे धीरे 10 बरस बीत गइल लेकिन संतान नइखे भइल। आ जब संतान नइखे भइल तो लड़का के ई मन में बा कि हम गांव नगर में कैसे मुँह अपन दिखाई। एक दिन अपना मन में सोचले बा कि कहीं हम निकल जाई जंगल झाड़ में घूमे खातिर के कुछ दिन अपन मन भरे बहलाई। जहिए बात के सोचता रात के समय में रानी के साथ में रतिदान मनावता। आ बिहान भेला जात अपना बाबूजी के कचहरी में कहता कि बाबूजी हम कुछ दिन खरी के जाइल चाहतनी जंगल में शिकार करे खातिर के। राजा कहलन कि बेटा ठीक बा जा, जितना दिन मन करी उतना दिन जंगल में शिकार करी हो आ एक बाद लौट के आई हो। लड़कवा कहले बा कि बाबूजी हमरा के ऐसे मत भेजी। बलखान से करला घोड़ा मंगवाई आकाशी घोड़ा वो ले करके वो घोड़ा के हम जाई। राजा कहलन कि बेटा वो आकाशी घोड़ा ले जाके का करब। 6 महीना खाली के ज़मीन में धंस जाई फिर 6 महीना के बाद में निकली। लड़कवा कहले बा कि ना बाबूजी जब चाही तो हमके वह घोड़ा चाहिए हम ले करके जाई। बलखान से निकलल बा घोड़ा आ लड़का चलल बा। तो देखी नरसिंहपुर नगर से चलल बा महाराष्ट्र में। नरसिंहपुर नगर बा पूरब साइड में चल बा जंगल के तरफ। लेकिन वो जंगल से जाए से पहले दक्षिणा खंड में सतपुड़ा के घना जंगल बा जौन में सतपुड़ा नाम के राक्षस राज करता। माया से जंगलवा के चारों ओर से जौन बात हाथा मार देले बटे जना जंगल में दिनहू में अन्हरिया रहता। हाथा मार देले बा। लेकिन वही का लड़की एगो बिया सतपुड़ा राक्षस की लड़की वो 22 बरस के बा। शयन करे खरी के जंगल में चलतिया। आ जब जंगल में जाते तो जितना रात बारात 200-250 आदमी के अकौरिया में दाब के लेके बस अपना घरे चल जतिया। आ वह वहनी के खाना बा खा तली सब। जितना कंकड़ पत्थर गहना गुड़िया बा कंकड़ पत्थर समझ के आउझे छोड़ तन सन। लेकिन लड़किया जौन बात जब रछिनिया के देखले भी आकाश में से वो आकाश में उड़तिया। यानी रजो के लड़को आकाश में उड़ल जा रहल बा। लड़किया जा करके जान गई कि यही रास्ता से जंगल में जा रहल बना। वो जंगलवा में जाके बैठ गई बिया। आ जब देख ले कि आ गइलन माया का रूप बना ले बिया। आ माया का रूप बना करके आ वही जंगल में बैठ के आ रोए लगल बिया। ये लड़का आकाश में से जब देखले बा तो कहलस कि कौन ऐसा सुंदर औरत बा जो उनके जंगल में बैठ के रो रहल बिया रेशमी साड़ी। उ लड़कवा घोड़ा उतार दिला बा जौना पेड़ के नीचे बैठल बिया राक्षसीन माया का रूप बना करके आ ओजिगे उतार दिले बिया। एक बाद में लड़कवा पूछता आ करके नज़दीक में कि अरे हेठवा में सुमीरिला आया है धरती धरा मावा के हो। हिया है धरती धरा मावा के हो। आया है ऊपरा सुमीरी भगवान जी। या है उत्तरा में सुमीरीला गंगिया जमुना जी के हो। या है ताली जगावे संसार जी। या है पश्चिमा में सुमीरिला बाबा विश्वनाथ जी के हो। या है बाबा विश्वनाथ जी के हो। आहे जिनी गुरु दिहल बड़गी आन जी।
यह दक्षिणा में सुमीरीला हनुमत बीरावा के हो, यह दुनिया में बड़ा बलवान जी। यह पूर्व में सुमीरीला उगत सूरज जी के हो, यह उगत सूरज जी के हो, जिन लहला दूधावा के धार जी। उ लड़कवा जौन बा कि ना उतर कर करके और रानी से पूछले बा कि हे धनिया कौना कारण से ये यहाँ जंगल में आग करो, तलू तो मायाबिन रहे, राक्षिन रहे, माया के रूप धैले बिया, 16 सिंगार 32 अपहरण कैले बिया। उ तो चाहते कि कोनो तरीका से निकाले के माया में फंसा लेही, तब माया में फंसावे के तब फंसा लहलस। कलश की देखा हमार पति देव हमके नैहर से विदा करा कर करके अपना नगर के ले जाता वहाँ घोड़ा पर बैठा के, लेकिन ये जा लिया करके जंगल में उतार दिल हाँ कल कि शिकार करे जातनी आ शिकार करे गइल हन। आज 15 दिन बीत गए, आज तक से लौट के ना अलन। लड़कवा कहले बा राजा कह कि हे धनिया तई जंगल शेर का इलाका हो सकेला कि तोहर पति देव के बाघ शेर खा गल लगों सा। एगो काम करो, चल हमारा संगे घोड़ा पर बैठा। कहलस कि ना ना तोहरा संगे घोड़ा पर ना बैठो, ये औरत के धर्म ना है कि पराया मर्द के साथ में घोड़ा पर बैठ जा। तो हमारा संगे वादा कर कि पति देव ना मिलिहन तो हम कहाँ जाई, अंगे अंग तोहरा देह में देह छुआ जाई। लड़कवा कहस कि का वादा करी, आ तो वादा कर कि हमार पति देव ना मिलिहन तो हमारा साथ में तू शादी करबा, अपना घर के रानी बनैब। तो उ तो चाहते रहे 16 सिंगार 32 भ्रम देखले रहे, मोहनी रूप मोहित हो गए रहे लड़कवा। आय अपन जौन बात तन करस कि ठीक बात तोहर पति देव ना मिलिहन तो हम तोहरा के अपना घर के रानी बना ले। अब वो जहाँ जौन बात तन जंगल में खोजले बा, या खोज के आए करे बाद में जब नईखे मिलल तो ओकर पति देव रहलन ना, तो झूठ बोलले रहे। अब घोड़ा पर बैठ कर करके राक्षिन जौन बात तन राजा अपना घरे ले जाता टे। घरे ले गेला के बाद में महतारी देख ले बिया, बहुत प्रसन्न भइल बिया कि भाई इतना सुंदर लड़की बचवा कहाँ से ले आई। अंत में जौन बात तन राजा के बुलावल गइल बा घरे। राजा भी देखले बना, वो मोहित हो गइलन, गाँव नगर सब मोहित हो गइल राक्षिन के रूप देख करके। और राक्षिन जौन बात तन घर में रहे लगल। एक बाद में माया के जाल रचले बिया, अपने जौन बात तन हाथी घोड़ा खैले बिया। एक बाद में उल्टा ब्याही रानी के फंसा देहलस कि इहे जौन बात तन राक्षिन ह। मांस के टुकड़ा ले जाकर ओकरा दुआरी तक से गिरा देहलस रात के समय में। अब ओकर पति देव जौन बात तन बाबूजी के बुला कर करके बाबूजी से कहलन कि बाबूजी राक्षिन बिया। तबे आज 10 वर्ष बीत गए, आज तक से एकर संतान ना भइल। अंत दाव में राजा जौन बात तन कहलन कि तब एकरा के का कइल जाई। लड़कवा कहलस कि बाबूजी एकरा के जौन बात तन जब घर में रही कि ना तो हम ना रहब, आ ना ही तब तो हमनी के दुनू जानी रहल जाई। आ एकरा के जौन बात तन निकलवा दही। रछिनिया कहले बा कि ना ना स्वामी जी एकरा के घर से ऐसे नहीं निकाले कि जैसे हम कहब वैसे करे के पड़ी। तब जौन बात तन रछिनिया कहतिया अपना पति देव से, कि अरे सुन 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 है स्वामी जी, ही अरे हमारा बचनियन हो, ही अरे हमारा बचनियन हो। आया है मानी ले बाया राजा मार जी। यारे जवले से देखल हो बानी, आए करो जे रूपावन हो। यारे बिहड़े रछिनियाई हो बाली जी। यारे दुनो रे जे आखिया के आये जे निकलवाई के हो। आया रे अनहरी बनाई जंगलवा छोड़ जी। अपना पति से कहले बिया रछिनिया कि हे स्वामी जी अगर हमार कहल मानी तो एक दुनू आँख जौन बात तन निकलवा के जंगल में छोड़वा दही, ना आँख रही ना आई। जब से करा के देखले बनी तब से हमार कर्जा धक धक करता। रछिनिया राक्षिन बिया दूसरा के फंसा दिलस ब्याही रानी के। राजा से जौन बात तो लड़कवा कहले कि बाबूजी अगर जो ई धनिया दूसर की कहतिया, अगर ई बात ना होई कि ना तो हम एक घर में रहब ना, हम
अपना रानी के धनिया के लेके चल जाई। राजा कहला कि ठीक बा बेटा, अगर यह तोहर अरदास बाटे तो एक आँख निकलवा के हम जंगल में छोड़वा तनी। राजा जौन बात तन जल्लाद के भेज के आँख निकलवा के जंगल में छोड़वा दिले बा। 5-6 महीना की रानी गर्भवती बा। आ जंगल में एक पेड़ के नीचे, पीपल का पेड़ के नीचे ओकरा के छोड़ देना से ले जा करके जल्लाद। ओझे ब्याही रानी जौन बात तन गिर करके रोवतिया, लेकिन भगवान शंकर जी का माया भइल बा। दुनिया संसार के देखतन भगवान शंकर जी माया फेरले बनन। खैला बिना जौन बात तन रानी तड़पतिया आ दुनू आँख निकालल गइल बा। ऐसे हूँ जौन बात तन विरह में रोवतिया। भगवान शंकर जी माया फेरले बना। पीपरा का गोदवा जौन बात तन बड़े बड़े हो गइल बा। उहे रानी खाई खाई जौन बात तन गोदा बिनतिया, अन्हारा टो टो करके आ एक बाद अपन जीवन चला रहल बिया। लेकिन जब धीरे धीरे लड़िकवा बड़ हो गइल बा, लड़का पैदा हो गइल बा, बड़ हो गइल बा, एक दिन लड़िकवा जौन बात तन कहत अटे कि हे माता जी, हमनी के घरों दुआर कहीं बा कि यही जंगलवे में घर दुआर बा। माई सारी बात के बतौले बा। माई सारी बात के बतौले बा। कलश की बेटा ऐसा ऐसा बात बा, नरसिंहपुर नगर में तोहर बाबूजी को मकान बा आ बाबूजी का नरसिंह नाम बा। लड़िकवा जब सुनले बटे तो कलश की माई हम जाई, हम जरूर जाई। अगर असल बूंद के लड़का होख तो वही महल में तोहके रानी बना के छोड़ब। जिद कर दिले बा लड़िकवा। महतारी जौन बात तन आचरा फाड़ के भगई लपेट दिले बिया। आ माई कहतिया कि बेटा जा जा तल तो जा, लेकिन एगो बात याद रखी है। माई का कहतिया कि अरे दुनिया में सबसे बढ़ के आया रे माई रे बचावा, अजनी जई हमाई के भुलाई रे बचावा, आया रे जनी जई हमाई के भुलाई रे बचावा, यार जनी जई हमाई के भुलाई रे सुगावा, आ दुनिया में सबसे बढ़ के माई रे बचावा, यार नवरे महीनवा सुगा रखली गरभावा, देहली जन्मवा बबुआ आए ही रे जंगलावा, गोद खाई दूधा पियाई रे हीरावा, अजनी जई हमाई के भुलाई रे बचावा, अरे जनी जई हमाई के भुलाई रे बचावा। माई जन बात तन कहती है कि हे बेटा जाए के तो जा तल, लेकिन देखी है याद रखी है माई के भूलई है मत। जब माई इतना बात कहले बा कि बेटा जइब तो ओकरा पास में कल बल छल कुल्हिए बा, तो के माया में फंसा ली। लड़िकवा कहले बा कि माई मारे वाला से बचावे वाला का हाथ लंबा बा, हम जाई। अगर ओकरे हाथ से मरे के लिखल होई तो मर जाइब, अगर ना लिखल होगी कि ना तो ओकरा पसवे में रह के हम ना मरब। माई से जौन बात विदा लेकर के आ लड़का चल दिले बा। जब गोइल बटे वो जगह कि नहीं आ जा कर के राछिन के रह कर के महल में पहुँचे के पहुँच गई बा। महल में पहुँच कर के एकदम माई इतना प्यार दुलार दिले बिया राछिन कि लड़कवा कहता कि बाहरे माई हमसे काहे जौन बात इतना झूठ बोलत रहलू। तो लड़कवा जौन बात एक दिन घर ले बहरी आ करके आ रोवता कि बाहरे माई, हम तो जानते रही कि माई को जौन बात तन कुमाई ना होली, लेकिन आज तू हमके झूठ बोल करके इतना तू भेजले बालू। ई राछी ना है तो सही में महतारी बे जौन की अपना तन से पैदा नहीं खेल, जितना तू हमके नहीं खूब प्यार दे रहे ओकरा से बेसी बढ़ के प्यार देती है। तो लड़िकवा जौन बात कहत अटे कि अरे दुनिया में सबसे रहलू, अरे मोरे माई रे माई, आया रे काहे गइलू हम के बिसराई रे माई। लड़का जौन बात
और राछिन के प्यार देख कर करके जौन बात एकदम से ना ओकरा प्यार में बन्हा गइल बा, जैसे अपना महतारी तन से जन्म दिल रखे वैसे जौन बात जाना तटे। महतारी राछिन जौन बात बेटा बेटा कह के बोलतिया, आ बेटा जौन बात राछिन के माई माई कह के पुकारता। यही तरीका से रहते रहते अंत दाव में एक दिन राछिन को गुड़ देख ले बा। गुड़ देखले के बाद में अपने बाबूजी से बतौले बा। बाबूजी जानले बाना, कहल कि तो गलत बात कह रहा वाला, झूठ बात कहतल से राछिन नहीं हो सकत। वो दिन तो अला तो कहला कि हमार दुनिया संसार में कोई नहीं खे, हमारा के राख लही। आ तो के बेटा अपन धर्म के बेटा बना के राख लेनी, आज जौन बात कहतला कि हम तोहर बेटा हैं, ये गलती बाती बा। कलश की बाबूजी अगर देखे के बा ओकर असली रूप तो नया मकान बनवाई, ओमा गृहवास करी, आ 12 बजे रात के ओकर रूप के देखी। 12 बजे वैसे ही रात के जौन बात राजा नया मकान बनल गृहवास कैले बनन। आ एक बाद में 12 बजे रात तक से जाग करके और राछिन के गुड़ देखले बनन। रात के समय में राछिन जाती है अपना नगर के सतपुड़ा के घना जंगल में, आ 1-2 घंटा में लौट के चली आवतिया। राजा जब देखले बते तो और रानी का गुड़ देख कर करके राजा मुग्ध हो गई कि बाहर दुनिया संसार की, मैं गौए नगरिए के मोहले रहिया, आज हमरों को मोह करके जौन बात हमार घर उजाड़ दिलस। राजा जौन बात और राछिन के केवाड़ी में बंद कर दिले बारात के समय में, आ वही में जौन बात माचिस लगा करके किरासन तेल डाल के आग धरा दिले बा। जब आग धल हलस तो राछिन उमा अपन असली रूप पकड़ ले बिया कि ना तो मैं गांव नगर देख ले हलस। अंत दाव में लड़का फिर जौन बात राजा साहब ले करके वो लड़का के पूरा गांव नगर के साथ में जंगल में जातन। लेकिन जंगल में जौन बात महतारी पीपर का पेड़ तर से बाट जोहत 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 साल 2 साल बीत गए रहे। अब पीपरवा के पेड़वा तक से ओकरा के रात में दिन में भी रात में भी वो लौकत रहे, लेकिन अन्हार रहे, आन्हर महतारी रहे। गोदा खोद खोद जौन बात पीपरा ले कुछ दूर जा करके एक झाड़ी में कुश काट लगल है, वही में जौन बात कुशवा में सड़िया बाज गई। माई का सड़िया खुल गई बा तो कांट में कैसे छोड़कावो। एक जा करके कुश लागल है, वही कुश में गिर गई बिया। लड़का आके खोजा तटे कि माई के हेजे हम छोड़ के गोरनी है, मैं गौए नगरिए सब वजह पहुँचल बा, लेकिन माई वजह है नहीं खे। अंत में लड़का जौन बात खोया था चारों ओर घूम घूम करके मैं आदमी वजह पीपर के पेड़ तर बैठल बनो। जब कुछ दूर गइल बटे तो वो झाड़ी कुश में जौन बात कांट में देखले बा कि महतारी के साड़ी यही में बाझल बा, तब पहचान गइल बा। ओकरा ले आगे बढ़ता तो देखता तो माई वही कुश में गिरल बिया, खाली पेटीकोट पर पड़ल बिया। वो जहाँ लड़कवा जा करके बोलत तटे आ कहत तटे किया हे राम मेरा में हे राम हो राम जी, राम जी के हो नाइया। या हे राम मेरा में हे राम हो राम जी, राम जी के हो नाइया। उठा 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 रे माई, हमारो महतारिया। यार लौटी के हे आई रे गईनी, तोहारो पजारिया। संगवा में हे आइल रे माई, सब हीरे ना गारिया। बाबूजी जे हे आइल बाना, आए ही अब जा अंगालावा। हमहू जे हे कैल हो रहली, तोहारा से भरोसावा। एक दिन हलई के रे चल, तोहा के हो मालिया। झोर झोर हरवे ला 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 नवा,
आजुए हो जा अंगालावा राम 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 हो राम जी राम जी के हो नाइया। माई जौन बात बचन सुनले बिया तो कहते कि ये भाई बेटा हमारा आइल बा कि दूसर के हुआ आइल बा। माई मानत निखे है बात के कलश की माई तू नहीं खुद जानत, हम तो ऐसे वादा करके गए रहनी कि हम एक दिन जरूर आई आ तो के महल में रानी बना के छोड़ब। तो माई बाबुओ जी आइल बानन आ पूरा नगर के लोग आइल बा एजिगा तोहरा के ले जाए खाली के माई चल। माई कहते कि हे बेटा हमार तो दोनों अखिए नहीं खे, हम का चिन्हत तनी कि गांव के नगर के लोग आइल बा कि तोहर बाबूजी आइल बनन कि के आइल बा। लड़िकावा कहलस कि माई ये तो बात सही बा कि तोहर दोनों आँख नहीं खे, लेकिन माई हो हम तोहर असल बूंद के लड़का हई आ तोहर आँख भी जौन बातन हम जा करके खोज खबर कर करके आ लेके आइल बनी। जहाँ राछिन धैल है वो आँख के भी हम अपना हाथ में ले बनी, लेकिन हम का करी हाथ में आँख तोहर रहते हुए हम जौन बात तोहरा के रोशनी नहीं दे पावत। तयरे तवले जे चाली रे दिहले हियारे भोलया घरदानी अन हो हियारे भोलया घरदानी अन हो यारे छोड़ले कैलासा के बान जी यारे आई के पहुँची हो गईले अघोरा हई जंगलावा में हो यारे जहवा माँ जमवा लागल बाड़न जी यारे बन के साधुया बाबा हयले जंगलावा में हो आयारे जाई के जे पहुँचल बान जी यारे कौने कारणवा हो अब अभिड़बा जंगलावा में हो यारे हमारा के देव तनी बताई जी। साधु जी पहुँचल बनन कहना कि ये भैया कैसन भीड़ लागल बाटे हेतना मजमा लागल बा। जब इतनी बात सुनले बन राजा तो कहलन कि हे बाबा ये हमार लड़का हुवन हई इनकर महतारी हई जेकर हम दोनों आँख निकलवा कर करके आज एगो राछिन कमाया में पर कर करके हम अपराध कर देनी। ओह सजाई के जौन बात माफ़ी मांगे खातिर के हमें जंगल में आइल बनी कि अपने रानी से माफ़ी मांगब, लेकिन रानी कहतली कि जब हमार दोनों अखिए नहीं खे तो हम का देखब कि हमार पति देव हो कि के ह गांव का नगर का लोग ह कि हमार बेटा ह। भगवान शंकर जी कैलाश पर्वत पर से देखले बनन साधु का रूप पकड़ करके वो जंगल में आइल बनन आ करके पूछले बनन कि भाई कैसन मजमा लागल बा का बाती बा। तब राजा हाथ जोड़ के कहले बा कि हे बाबा ये हमार बेटा हवन आई हमार औरत है, हमसे बहुत भारी गलती हो गई कि एक राछिन के माया में पड़ कर करके हम अपने रानी के दोनों आँख निकलवा के जंगल में खदेल देनी। जब ही बचवा हमारे पेट में अपना माई का रहे, लेकिन आज ये लड़का हमारा कहीं जा कर करके अनाथ बन कर करके अब पहुँचल है करा कि हम अपन लड़का बनौनी है धर्म के लड़का, लेकिन असली पोल जा कर के खुल सकी जौन घर में माई बिया उ माई मनुष्य ना है राछिन है। अब ओकर गुण देखनी हमी राछिन का तब ओकरा के मार पीट कर करके अपना लड़का के ऐनी हले करके जंगल में रानी जौन बात और दोनों आँख हइये निखे हमारा साथ में जाए खर के तैयारे नहीं खे। बाबा कहलन कि हे बेटा तोहरे पास में शक्ति बा, ऐसा पुत्र लेले वाला जन्म कि अगर दोनों आँख तोहार माई का रहित कि ना तो तू अपने हाथ से सेट कर देता तो माई देखे लगी। लड़िकावा कहलस कि बाबा आँखिया तो हम ले बानी, तो कहना कि बेटा जल्दी सेट कर। लड़का जौन बात तो दोनों आँख ले कर करके बोतल में से निकलले बा आ दोनों आँख ले कर करके अपने माई के आँख में लगौले बा। जब माई के आँख में लगा दहलस माई तकले बिया तो मैं अपना पति के चिन्ह ले बा, गाँव नगर के सबके चिन्ह ले बा। अब देख कर करके रानी अपना पति के चरण पर जा करके आ गिर के रोवत दिया
किया रे गिर के चरनिया पर यारे अनहरी महतारी अन हो यारे अनहरी महतारी अन हो आया रे रोवताली जाराबे जार जी यारे सुना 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 हो स्वामी जी हमारो बचानी अन हो यारे मानी ले बा मोरे कहा नाम जी यारे हमारो से भाई गईले भारी हो गलती अन हो आया रे आई के जंगलवा बस बानी जी यारे देहनी लाला ना के जंगल में जाना मावन हो यारे गोदवा जे खाई के दिहली भी ताई जी यारे लिखल लिखनिया के केहू ना मेटाई हनी हो आया रे जवना लिखनिया लिखल रहे जी तैयारे हथवा जोड़ीला स्वामी जी परिला चरनिया पर हो यारे हमारा के मफिया करी देव जी। हाँ भैया लोग, अब यहाँ जौन बात तो कहानी के हम रोकत तनी, अगर ये अच्छा लगी रहुआ सबके कमेंट में तो हमारा के कमेंट करब जा, लिख के भेजब जा। ये कहानी की जौन बात तो फिर हम आगे बढ़ाई और वह सबके सब्सक्राइब करो। नमस्कार।